नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानां बुद्धो भगवा इति। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्घेन वन्देहं पादपंसु वरोत्तमं। बुद्धे यो कलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं, धम्मो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्घेन वन्देहं धम्मञ्च द्विविधुवरं। धम्मे यो कलितो दोषो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुण्यं खेत्तं लोकस्साति। नमो तस्स अट्ठारियपुग्गला महासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, संघो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं। उत्तमांगेन वन्देहं संघञ्च त्रिविधुत्तमं। संघे यो कलितो दोषो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। साधु, साधु, साधु। का शील प्रार्थना का। खमामि, खमामि, खमामि। आयु आरोग्य सम्पत्ति सख सम्पत्ति मेव च, अथो निब्बान सम्पत्ति मिना ते समिज्झतु। तं धम्म याचामि। अङ्गं कत्वा शीलं देथा मे भन्ते। यमहं वदामि तं वदेत। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनपरिपूर्णं पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चाङ्गशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। अष्टशीलपिन्सं धयागु। अब्रह्मचर्या वेरमणी सिक्खापदं समादियामि। विकालभोजन वेरमणी सिक्खापदं समादियामि। नच्चगीत वादित वैसुकदर्शन, मालागन्ध, विलेपनधारण, मण्डन, विभूषणथान, वेरमणि सिक्खापदं समादियामि। उच्चासयन, महासयन, वेरमणि सिक्खापदं समादियामि। इदं मे शीलं मग्गफलज्ञानस्स पच्चयो होतु। तिसरणेन सह अट्ठङ्गसमन्नागतं उपोसथसीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। अधिवासेतु नो भन्ते पाणिग्गाहं उपनमितं अनुकम्पां उपादाय पटिगण्हातु मुत्तमं। अधिवासेतु नो भन्ते खाजकं उपनमितं अनुकम्पां उपादाय पटिगण्हातु मुत्तमं। अधिवासेतु नो भन्ते फलानि उपनमितं अनुकम्पां उपादाय पटिगण्हातु मुत्तमं। घनसारपदितेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स सिरिपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुण्येन मेतेन च होतु मोघं। पुब्बं मिलायाति यथा इदं मे कायो तथा याति विनासभावं। गन्धसम्भारयो तेन धूपेन सुगन्धिना पूजये पूजनीयानां पूजाभाजनमुत्तमं। वन्दामि चेतियं सब्बं सब्बथानेसु पतिट्ठितं शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं आचय्यं खम मे भन्ते भूरिपञ्ञो तथागत। इमाय बुद्धपूजाय कताय शुद्धचेतसा चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं पसुतं मया सब्बं तं अनुमोदित्वा सब्बेपि धुतमानसा पूरेत्वा दानसीलादि। सब्बापि दसपारमी पत्वा यथेप्सितं बोधिं पुसन्तु अमतं पदं। इमाय भानुधम्मपदीपतिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपदीपतिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपदीपतिया संघं पूजेमि। अद्य इमाय पदीपतिया जाति जरा ब्याधि मरणं परिमुच्चिस्सामि। इमिना पुण्यकम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु। याव निब्बानपत्तिया इदं मे पुण्यं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुण्यं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुण्यं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधु, साधु, साधु। का, थौं चाहिँ मिति 2082 साल पुसया 19 गते शनिबार, थौं पूर्णिमाया दिं थुगु श्री सिद्धिमंगल बुद्ध विहारय् विशेषं थौं थः मदयावंपिं बाःमांपिनिगु गुणयात लुमंकाः सकल परिवारजनपिनिगु पाखें थौं विहारय् भन्ते प्रमुख सकल श्रद्धावन्त उपासक उपासिकापिन्त जलपान दान यानाः, चीवरपात्र दान यानाः गुगु पुण्य सञ्चित यायेगु खः, व पुण्ययात अनुमोदन यानाः थःपिनिगु कर्तव्य धर्म पूवंकेया निंतिं थौं थुगु जलपान दानया आयोजना यानाच्वंगु जुल। विशेषं मदयावंपिं बुद्धिलाल, ज्ञानमाया, बद्री, बुद्धिबहादुर तीर्थमायापिनिगु सुगति व निर्वाण कामना यासें, परिवारजनपिं बुद्धिमाया महर्जन, बद्रीकुमार, देवीमाया महर्जन, राकेश, मनिता, ग्रीष्मा, ग्रिना, इनिफ, सरिता, सरोज, सुजल व गुन्जन परिवारपिनिगु नं थन आः मंगल कामना यानाः परित्राण पाठ यायेगु काजीबहादुर महर्जन लगायत सकल परिवारजनपिनिगु नं मंगल कामना यानाः परित्राण पाठ यायेगु धकाः लगे नं थन श्राद्ध प्वंकातःगु जुल। सकल परिवारजनपिन्त थौंयागु थ्व पुण्यया आनुभावं नापं वय्कःपिनि लक्ष्य उद्देश्य तयातःपिं सुगति निर्वाण कामना यानाच्वंपिं सकल मदयावने धुंकूपिन्त परलोक जीवन सुथं लायेमा, खःदा बिदा लायेमा, मगाःमचाः मदयेमा धकाः लखे झी सकसियां छकः दुनुगलंनिसें साधु अनुमोदन। नापं थन परित्राण पाठ याये निंतिं यक्वसिया नां थन उल्लेख जुयाच्वंगु दु। भन्ते सरसर्ती जक कयायेका। परित्राण पाठ याये निंतिं धकाः लखे थौं पूर्णिमाया दिनसं दिन कुमार महर्जन, सबि, दिकेन, समरिन, सृजा, सकल परिवार कार्य सफलता, पढाइ सफलता, सुस्वास्थ्य, दीर्घायु कामना यानाः च्यापान दान यायेगु श्राद्ध प्वंकातःगु खः। थौं भन्तेयात जलपान दानय् नं, भोजन दानय् नं श्राद्ध प्वंकातःगु जुल। केशव, नानी, प्रेम, गोविन्द, लक्ष्मी, प्रेक्षा सकल परिवारपिं मंगल कामना यानाः मदयावःपिं तःधिम्ह बिख बहादुर सुगति निर्वाण कामना यानाः परित्राण। सनिल महर्जनया जन्मदिनया उपलक्ष्य कयाः सर्जु सरिला महर्जनपिनिगु झीगु 8 बजे देशना नं थन चाहिँ छ्वये माःगु जुयाः पलख झीसं थन समय कयाः आः नकतिनि हे धइथें तुं झीगु जीवन भगवान बुद्धया शिक्षा कथं धायेगु खःसा पूर्णिमा खुन्हु आकाशय् तिमिला पूवनाच्वनी, पुप्पुवंक पूवनाच्वनी। यदि मनूतय्सं सीका थुइका थ्व दुर्लभगु जीवनयात पूवंकीगु खःसा झीसं नं थ्व जीवन पुप्पु हे वंकाः लय्‌लय् हे तनावने दइगु उपदेश वसपोलं कनाबिज्यानातःगु दु का। आः थुकथं झीगु जीवन पुप्पु वंकीया निंतिं ला न्हाचः धइगु थें जाःगु झीत श्री सम्पत्ति, धन सम्पत्ति, भौतिक सम्पत्ति, आर्थिक सम्पत्ति धकाः झीगु जीवनय् मदय्कं मगाः। आः व सम्पत्तित दय्केया निंतिं झीसं लखे विभिन्न ज्याखँत यानाः मेहनत यानाः कमाय् यायेगु अवस्थाय् अज्याःगु ज्याखँ आदि इत्यादि झीत चूलाः वय्केया निंतिं दान धर्म झीसं सम्पादन यानातःसा जक अज्याःगु विभिन्न ज्याखँत झीत लखे चूलाः वइगु अवस्था झीत दइ। आः व थें तुं झीगु सुस्वास्थ्य, व्यवसाय आदि इत्यादि झीसं लखे दय्का काये निंतिं शील धर्म, गुणधर्म झीसं पालन यानावनातःसा जक अज्याःगु दक्व दिक्व झीसं प्राप्त याना काये फइगु। मखुसा न्ह्यागु याःसां काये फइ मखु। इच्छा दयेवं दक्वं पूवनीगु खः ला। अले ध्यान भावना यानावनातःपिन्सं जक अले ध्यान भावना यानावनातःपिन्सं जक याउँसे अःपुसे च्वंक शिल्प विद्या, ज्ञान गुण, ध्यान प्राप्त याना काये फइ। मखुसा न्ह्यागु याःसां नं चाहिँ इच्छा ला सकसियां दइ। जिं नं सय्के सीके मास्ति वः, शिल्प विद्या दय्के मास्ति वः, ज्ञान गुण परिपूर्ण जुइ मास्ति वः धकाः सकस्यां इच्छा दुसां नं पूवनी मखु, छाय् धाःबलय् इमिसं न्हापा न्हापाया जन्मय् ध्यान याना वया मतःगु जुयाः इमिसं काये फइ मखु। इच्छा याःसां काये फइ मखु का। अय् जुयाः भगवान बुद्धं झीगु जीवनयात पूवंकेया निंतिं मदय्कं मगाःगु कुशल धर्मत धकाः धइगु जीवनय् झीसं दान याना वनातये सय्केमाः, श्री सम्पत्ति दय्काः जन्म काये निंतिं। शील पालन याना वनातयेमाः, शारीरिक सम्पत्ति दय्काः काये निंतिं। ध्यान भावना नं याना वनातयेमाः, मानसिक सम्पत्ति दय्काः काये निंतिं। थ्व स्वंगू सम्पत्ति पूवन धकाः धाल धायेवं झीगु जीवन पूर्णिमाबलय् आकाशय् चन्द्रमा पूवं थें हे जीवन नं पूवनी। मखुसा छु जुइ? पूवनी मखु धकाः कनातःगु। आः गुलिसिया मतिइ तइ, धन दत ला दक्व पूवनी नि भन्ते धकाः। का छपिन्त धनं चाहिँ आकाशं वा वये थें हिरा वर्षा याना ब्यूसां नं धनं हे जक सकतां पूवंके फइगु थ्व संसारय् दक्व चिज दु ला? सुनां सुनां मस्यूपिन्सं, मसःपिन्सं ला धाइ, ए, धन दत ला दक्वं पूवनी धकाः। तर वास्तवय् धनं जक हे पूवनी मखु का। छपिं धन दयेवं शारीरिक सम्पत्ति पूवंके मफये फु, धन जक दयेवं। मखु ला, झी शरीरं बीमाःगु ज्याखँत धन दयेवं बी मखु का। न्ह्याक्व हे धन दःसां बी मखु का। आः शरीर नं तसकं हे बल्लाःसां नं, धन नं तसकं हे दःसां नं मानसिक रूपं झीगु मनं बीमाःगु गु सम्पत्ति, व शरीरं व धनं जक बी धइगु मरु का, बी फइ मखु का व। झीसं खं नि, गुलिं गुलिं न्ह्याक्व धन दःसां, शारीरिक सम्पत्ति दःसां नं गुलिं गुलिंसिया मन तकं गय् मभिंका च्वनी, ज्ञान मदय्का च्वनेमाः, ध्यान मदय्का च्वनेमाः, बुद्धि मदय्का च्वनेमाः। ए, धन दत ला ज्ञान नं न्याना काये का। व ला धायेगु जक खः। अब न्याना कायेगु ला भ्वं जक न्याना काये दइ। तर धात्थें ज्ञान चाहिँ न्याना काये फइ मखु। अय्‌जुयाः भगवान बुद्धया शिक्षा कथं थ्व स्वतां चिज झीत दय्‌का कायेगु खःसा झीसं फय्‌क, मफय्‌क मखु, फय्‌क निगः प्यंगः कर्पिनिगु हित सुख कामना यानाः झीसं दान याना वयेत फत धइगु खःसा व झीगु जीवनया निंतिं श्री सम्पत्ति दय्‌का कायेगु पुसा पिना वंगु धाइगु। अनं लिपा झीसं लखे शील पालन याना वयेगु, स्याये मखु, खुइ मखु, व्यभिचार याये मखु, मखु खँ ल्हाये मखु, लागू पदार्थ सेवन याये मखु धकाः। थ्व न्यागू शील झीसं पालन याना वना तयेमाः जीवनय्। दान जक यानाः गाः ला लय् मगाः। शील नं पालन यायेमाः। गुबलें झीसं कर्पिन्त मस्यायेगु, कर्पिनिगु मखुइगु, व्यभिचार मयायेगु, मखु खँ मल्हायेगु, थ्व लागू पदार्थ सेवन मयायेगु, थज्याःगु चाहिँ झीगु चरित्र निर्माण जुइगु, झीगु जीवनय् झीत लखे भिंका हइगु थज्याःगु आचरण गुणधर्मयात नं झीसं पालन यायेमाःगु। अले उलि जक यानाः नं गाः ला धाःबलय् उलि जक यानाः नं मगाः। छु यायेमाः ले धाःबलय् जन्म जन्मान्तर तक झीपिं थ्व संसारय् चाःहिलाः मसीक मचाय्‌क झीसं गुलि अकुशल याना वल, थ्व नुगलय् गुलि खिति तया वल वल का झीसं धाये मफु नि। अय्‌जुयाः थ्व नुगलय् दयाच्वंगु लोभ, द्वेष, मोह रूपी खितियात तुइकेया निंतिं, नुगः सफा तप्यंकेया निंतिं झीसं छु नं यायेमाः, ध्यान भावना नं यायेमाः। ला, आः थौं थन पूर्णिमा खुन्हु दिनय् थन बिहारय् वल ला थ्व स्वतां पूवनीगु छपिं। मेथाय् वनाः पूवनी मखु हानं। छपिं मेथाय् वनाः छता पूवनी फु का। यदि छपिं चाहिँ श्रद्धा दया दत धयागु खःसां नं छपिन्सं छता चिज पूवंके फये फु। तर व नं हानं लखे छु ले धाःबलय् लखे तसकं भिंगु चाय् मलाये फु का। झी पुसा धयागु बांलाःगु जूसां नं भिंगु चाय् पी मखन धायेवं पी हे दःसां नं उकिं यक्व फल मवये फु ला। अय्‌जुयाः बिहारय् वल झीसं धाल धायेवं थ्व स्वताया छु जुयाः पूवनी, दकलय् न्हापां ला छःपिनि दान धर्म नं याये दत। मन्त ला? आः थौं हे चाहिँ झी जलपान दातापिं नं का बिहारय् वनाः दान धर्म याये माल, मांबौपिनि नामय् सुगति कामना यानाः बिहारय् धकाः धइगु शील समाधि प्रज्ञाया धर्म कर्मया अभ्यास यानाच्वनेगु थाय्। मखु ला? सकसित समान ज्ञानया रश्मि फैले याइगु थाय्। भिंगु भिंगु, बांलाःगु बांलाःगु लँपु क्यनेगु थाय्। सकसिया नुगःयात शान्त याइगु थाय्। अय् थासय् थौं जिमिसं लगे दान धर्म याः वने धकाः लगे श्रद्धा तयाः दान याः वःगु जूगु जुयाः झी चाहिँ बिहारय् वल धायेवं छु जुइ? दान धर्म पूवन। मखु ला? छता पूवन खला, पुसा तयेगु झीगु ज्याखँ पूवन। अन शील धर्म नं पूवनी। आः बिहारय् वइगु अवस्थाय् शील बियाबिज्याइपिं भन्तेपिं नं दयाच्वनी। बिहारय् वये खत नं हे छःपिन्त शील मबीकं ज्याखँ सुरु हे याइ मखु भन्तेपिन्सं। गुपिन्सं लगे शील बी योग्य जू। छःपिन्त लगे पञ्चशील माःसा पञ्चशील हे बी, अष्टशील माःसा अष्टशील हे बी, दशशील माःपिं जूसा दशशील हे बी। छु छु छःपिन्त चाहिँ शील कायेगु श्रद्धा दु, व हे व हे कथं शील बी क्षमता दुपिं व्यक्तिपिं नं भिक्षुपिं जुयाच्वनी। अले इमिसं लगे छाय् अथे बी योग्य जुल धाःबलय् न्हिं न्हिथं थ्व चीवर वस्त्र पुसेंनिसें इपिं शीलं सम्पन्न जुयाः थौं तक शीलय् हे प्रतिष्ठित जुयाच्वंपिं जूगु कारणं यानाः वसपोलपिन्सं शील बियाबिज्यायेगु योग्य जू। अले अज्याःगु योग्यगु थासय् झीसं शील काये खन धयागु खःसा नं भिंगु पुसा, भिंगु चाय् प्यूगु समान झीत प्रतिफल वइ ला। अय्‌जुयाः बिहारय् वल धकाः धयागु खःसा योग्य कथं शील नं ग्रहण याये खन, योग्य कथं दान नं याये खन। भिं धाये लात मखु ला? अनं लिपा आः थौं झी थन पूर्णिमा खुन्हु थथे झीसं ज्याखँ यानाच्वनीबलय् भन्तेपिन्सं लगे छत्वाःचासां छलपोल छिकपिन्त धर्मया उपदेश कनी, परित्राण पाठ याइ। अले परित्राण पाठ यायेगु व धर्म श्रवण यानाच्वनेगु अवस्थाय् छःपिनिगु नुगः नं उखे थुखे ब्वया जुइ मखु। भन्तें कंगुपतिं खँयात बांलाक छःपिनि चित्त एकाग्र यानाः ध्यान तयाः न्यनाच्वनीबलय् छःपिनि ध्यान नं पूवं ला कि मवं? पूवं। पलखसां नं छःपिनि ध्यान पूवन। आः बुद्ध पुजा याइ, बुद्ध पुजा यायेबलय् हे भगवान बुद्धया गुणय् झीगु मन दिनाच्वनी, धर्मया गुणय् झीगु मन दिनाच्वनी, संघया गुणय् झीपिं मन दिनाच्वनी। विभिन्न कथं लगे थ्व संसारय् गुलि नं चैत्य चिभाःत दु, दक्वसित झी वन्दना यानाच्वन धकाः अज्याःगु गुणं जाःगु थाय्‌यात थन हे सकस्यां वन्दना यानाच्वनी। सकल बुद्धपिन्त वन्दना दु धकाः धयाच्वनी। थ्व नं छगू किसिमं लगे ध्यान भावना खः। आः थ्व हे झीगु भति भति ध्यान भावनायात मुंका मुंका झीसं लगे लिपा छेँय् नं याये फइ, मेथाय् शिविरय् वनाः नं याये फइ। आः थन झी भति भति दान यायेगु अभ्यास जुल धायेवं, अले परे जुल धायेवं मेथाय् नं दान याना वये फइ। आः शील थन बिहारय् पलख जक च्वनाः छःपिं शील पालन जुइगु, छःपिनि चाहिँ संस्कार दयावन धाल धायेवं छेँय् वंसां बुँइ वंसां शील पालन याये फयावनी। थन पलख ध्यान झीसं तये फःसां नं लिपा छःपिन्सं लगे माःमाः कथं माःमाः थासय् अले ध्यान नं तये फयावनी। अय्‌जुयाः बिहारय् छःपिं उपस्थित जुल धयागु खःसा थ्व स्वतां धर्म मचाय्क हे छःपिन्के फु वना हे च्वनी, मवनी हे मखु का। अय्‌जूगु कारणं यानाः जीवन पूवंकेगु खःसा विहार थें जाःगु पवित्रगु थासय् वनाः झीसं थ्व स्वत ज्या पूवंके फत धयागु खःसा झीसं लगे थ्व थःगु जीवनयात झीसं न्याय निसाफ यानाच्वंगु जुइ। न्याय निसाफ यानाच्वंगु जुइ। अय्‌जूगु कारणं यानाः पूर्णिमा वा मेगु अष्टमी, एकादशी, चतुर्दशी, औंसी, संल्हु आदि इत्यादि न्ह्यागु हे विशेष दिन जुइमा। थथे उपलक्ष्य अवसर तयाः झीसं लगे कर्म धर्म झीसं याये फत धयागु खःसा थ्व कर्म व धर्म हे धात्थें झीगु जीवनया आधार जुइ का, भरोसा जुइ का। झीत ग्वाहालि याइगु अन्तस थुकिं हे जक खः का। मेगु धकाः धइगु ला थ्व जीवनय् झीसं जिगु थ्व साथ दु, व साथ दु धकाः धायेगु जक खः। अन्तिमय् लगे छःपिन्त लगे जि जिगु धकाः साथ कयाच्वंपिं, जि जिगु धकाः साथ कयाच्वंगु विषयवस्तु ला अन्तिमय् ला तापाना वंगु हे खनी छःपिन्सं। अय्‌जूगु कारणं यानाः सुयां हे साथ मदइगु अवस्थाय् नं निराश जुइ म्वायेकेया निंतिं झीसं लगे फुबलय् चाबलय् दुबलय् हे थज्याःगु दान, शील, भावनादि कुशल कर्मयात अभ्यास याना तये फय्के माःगु। कन्हय् कंस छु जुइ, गथे जुइ धकाः सुनां हे धाये फुगु अवस्था मरु जूगु कारणं यानाः थौं झीगु ल्हातय् दुगु थ्व दिंयात झीसं लगे दान, शील, भावनादि कुशल कर्मय् झीसं सदुपयोग याये फत धयागु खःसा झीपिं क्यात का, मखुसा बुका च्वनेमाली। अय्‌जुयाः थ्व जन्मय् नं झीत साथ आधार भरोसा दइगु थ्व पुण्यया आनुभावं झीपिं सिनावनाः गन जन्म काःवनीगु खः, अन अन नं सुख शान्ति दय्‌का बीया निंतिं साथ आधार भरोसा ब्यू वइगु थ्व हे पुण्य हे जक खः। मेपिं सुं नं छःपिनि ल्यूल्यू वयाः छःपिन्त लगे किचः थें साथ च्वना वइपिं थ्व संसारय् सुं हे दइ मखु। न धनं छःपिन्त साथ ब्यू वइ, न थः तिति न्याति बन्धु परिवारजनपिं हे अथे वये फु, वये ज्यू, इच्छा दयेवं नं वये ज्यूगु अवस्था मरुगु जुयाच्वन। अय्‌जुयाः परलोक जीवन तक नं झीत लगे साथ सहयोग ब्यू वइम्ह, गुबलें झीत त्वःती मखुम्ह थ्व पुण्ययात झीसं थः नाला काये सय्‌के माः। अय्‌जुयाः थ्व पुण्य धकाः धइगु थ्व लोक व परलोक नितां हे उपकार याइगु थ्व सम्पत्ति खः धकाः सीकाः फुचाःगु कथं झीसं सम्पादन याये माः। अले झी मदयावंपिं न्याति बन्धुपिं नं थ्व लोक त्वःताः परलोकय् वने धुंकूपिनिगु प्रति नं झीगु कर्तव्य धर्म म्हसीकाः झीसं उपकार याये मास्ति वय्‌काच्वन धयागु खःसा, अज्याःपिं व्यक्तिपिन्त छःपिन्सं लौकिक सम्पत्तिं न्ह्याक्व उपकार याये धाःसां नं उपकार याये फइ मखु। चाहे इपिं थ्व लोकय् हे मदये धुंकाः परलोक वने धुंकूपिन्त छःपिन्सं लौकिक सम्पत्तिं न्ह्यापाय्‌धंगु छेँ दंसां, न्ह्यापाय्‌धंगु हे छःपिन्सं लगे नयेगु त्वनेगु ज्वरय् याःसां नं मदयावने धुंकूपिन्त लगे उपकार याये फइ मखु। अले इमित नं उपकार याये मास्ति वः धयागु खःसा थ्व हे पुण्यरूपी सम्पत्तिं हे जक उपकार याये फइ का। छाय्? पुण्यरूपी सम्पत्तिं ला परलोक तक नं उपकार याये फु नि। छःपिन्त नं परलोकय् तक हे उपकार याः वइ। अले परलोकय् तक उपकार याः वइगु सम्पत्तिं हे जक परलोक वने धुंकूपिन्त नं उपकार याये फइगु जुयाच्वन। अय्‌जूगु कारणं यानाः बेला बखतय् झीसं लगे थ्व पुण्यरूपी सम्पत्ति आर्जित यानाः मुंका कयाः थःयागु जीवनय् आः नं उपकार यानाच्वने दत, लिपा नं उपकार जुइकाच्वने दइ। नापं झी मदयावने धुंकूपिं न्याति बन्धुपिं गुलि नं दु, इमिगु परलोक जीवनय् छुं गथे जुयाः मगाः मचाः दयाच्वन धइगु खःसां नं झीसं यानागु थ्व पुण्यया आनुभावं वय्कःपिन्त लक्ष्य उद्देश्य तयाः झीसं पुण्य दान यानाछ्वये फत धइगु खःसा इमित नं परलोकय् सुख शान्ति दइगु जुयाच्वन ला। अय्जुयाः मदयावंपिन्त हित सुख यायेगु थ्व झी जीवितमान जुयाच्वंपिनिगु कर्तव्य धर्म का। छाय्? इपिं परलोकय् धकाः तइगु थथे पुण्य यायेगु अवसर मदु का, उपासक उपासिका। न्ह्याक्व हे थन पुण्य यानावंम्ह जूसां नं परलोकय् वन धकाः धायेवं वं थथे पुण्य याये मदु का। दान याये मदु इमि, शील काये मदु इमि, भावना याये इमि, छुं हे अय् अवसर मदु का परलोकय्। अय्जुयाः इमित पुण्यया तसकं हे अभाव जुइ का परलोक वन धायेवं। अय्जुयाः झी याये दुपिं, याये खंपिन्सं ला पुण्य यानाः इमित त्वःताबीमाःगु कारण व का। झीपिं नं थन चाहिँ गुलि पुण्य कमाय् यानाः उलि जक हे झीसं ज्वनावनेगु खः। परलोकय् वनाः याये का, थन थें तुं जि दान नं सिनावने धुंकाः नं याये का धकाः छपिन्सं आशा काल धइगु खःसा परलोकय् पुण्य यायेगु थाय् मदु का। दान काइपिं हे, दान काये योग्यपिं हे मदु अन। शील बी योग्यपिं व्यक्तिपिं हे मदु अन। सुनां ध्यान स्यने, ध्यान च्वनेगु, योग्यगु ध्यान च्वनेगु अवसर हे मदु। अय्जुयाः परलोकय् धइगु पुण्य यायेगु अवसर मदु। थन मनू जुयाः गुलि झीसं पुण्य सम्पादन यात, उलि हे जक झीसं पुण्य ज्वनावनेगु खः। अले परलोकय् वन धकाः धायेवं व हे पुण्यया आनुभावं जक सुख दय्काच्वनेगु। अले अन सुख गुलि गुलि भोग यात, उलि उलि व पुण्य सिधयावनेगु जुयाच्वन। अले व पुण्य सिधल धकाः धायेवं ला अनं झीपिं भुकुरुक्क हे कुतुं वयेमाः। पुण्य दतले जक अन च्वने दइ का, च्वने मन्त धकाः धायेवं ला छपिं अनं पिहां वये। झी नं अन ध्यबा दतले जक कलाःपिन्थाय् बालं च्वनीबलय् दां दःसा दां ब्यूसा जक च्वने दइ, दां मब्यूबलय् छु याये माल? त्वःता वये माल। अथे हे का, परलोकय् धकाः धइगु, चाहे देवलोकय् जुइमा, चाहे न्ह्यागु हे लोक जुइमा, थःगु पुण्य दतले जक अन सुख दय्काच्वने दइ, पुण्य सिधल वले। अय्जुयाः पुण्यवानपिं जक ताःतक सुखय् च्वनाच्वनी, पुण्य मदुपिं ला याकनं क्वहां माली। मखु ला? अय्जूगु कारणं यानाः न्ह्याक्व हे पुण्य दःसां हे क्वहां वये माःगु अय् लोकय् झीसं ला थःया मांबाःपिं यदि छुं गथे जुयाः परलोकय् पुण्य हे दय्का च्वंसां नं पुण्य त्वःता छ्वयेबलय् इमित ताकाल सुख ब्यूगु जुल। यदि पुण्य मगानाः इमि दुःख हे जुयाच्वंगु जूसां नं झीसं ला पुण्य त्वःता बीबलय् इमित सुख दइगु जुल। थ्व झी जीवितमान जुयाच्वंपिनि काय्‌म्हाय्‌पिनिगु थ्व चाहिँ कर्तव्य धर्म धकाः झीसं सीका तयेमाः ला। अय्‌जुयाः थौं गुलि नं थ्व चाहिँ जलपान दान यानाः पूर्णिमाया उपलक्ष्यय् थौं पुण्य धर्म सम्पादन याना वयाच्वंपिं थन परिवारपिं, थन बुद्धिमाया महर्जन ला, बद्रीकुमार ला, देवीमाया महर्जन लगायत सकल थन परिवारपिनिगु थन नां तलं दु। सकस्यां नं थ्व खँयात सीका थुइका थौं भन्ते प्रमुख सकल झी उपासक उपासिकापिन्त नं जलपान दान यानाः थः मदयावंपिं दिवंगत जुइ धुंकूपिं बुद्धिलाल, ज्ञानमाया, बद्री, बुद्धि बहादुर, दृष्टमायापिनिगु सुगति निर्वाण कामना यानाः थ्व पुण्य अनुमोदन याये निंतिं थौं उपस्थित जुयाच्वंगु जुल। थ्व पुण्यया आनुभावं वय्‌कःपिं न्ह्याथाय् जन्म जुयाच्वंगु जूसां नं वय्‌कःपिनिगु जीवन सुथं लायेमा, मगाः मचाः मदयेमा, छुं जुयाः अभाव जुयाच्वन धकाः धइगु खःसां नं थौंयागु थ्व पुण्यया आनुभावं सकतां पूवनाच्वने फयेमा धकाः लगे झी सकस्यां नं कामना यानाबीमा। झीत नं थौं थन चाहिँ निमन्त्रणा यानातःगु कारणं यानाः वय्‌कःपिनिगु उद्देश्य तयागु दानयागु झीसं नं सेवन यानागु जुयाः झीसं नं सकस्यां नं वय्‌कःपिनिगु सुगति निर्वाण कामना यासें झीसं नं मैत्री चित्त तयाः साधु अनुमोदन चाहिँ याये फयेकेमाः। खला, झी सकसिया थ्व कर्तव्य धर्म आः झीपिं नं जू वल का। आः परिवारपिं ला थःगु कर्तव्य धर्म थुइकाः थ्व धर्मकर्म याः वःगु जुल। नापं थज्याःगु भिंगु ज्याखँय् वा सकलें उपस्थित जुयाः पुण्य नापं कमाय् याये धकाः लाकें झीत निमन्त्रणा याःगु जूगु जुयाः झीसं व निमन्त्रणायात स्वीकार यानाः झीपिं नं थज्याःगु भिंगु ज्याय् उपस्थित जुयाच्वनागु जूगु जुयाः झीसं नं मदयावःपिं वय्कःपिनिगु सुगति निर्वाण कामना यानाबीगु आः झीगु नं कर्तव्य धर्म जुल धकाः झीसं थुइकेमाः, सीकेमाः। खला, आः थ्व किसिमं लाकें थज्याःगु पुण्य धर्म झीसं सम्पादन यायेगु धकाः धइगु झीसं मदयावःपिन्त उद्देश्य तयाः इमिगु हित उपकार यायेगु ला झीसं जुया जुल। र थज्याःगु भिंगु ज्या याःपिं मनूतय्त नं भिं हे जुइ धइगु भगवान बुद्धया सूत्र दु का, शिक्षा दु का। आः थौं झीसं दान यानाः सुइत स्यंकूगु दु ला? मरु नि, सकसित भिं हे यानाच्वनागु जुल। आयु, वर्ण, सुख, बल, प्रज्ञारूपी सम्पत्ति झीसं दान यानागु जुल धकाः झीसं सीका तयेमाः। थ्व अन्नपान दान यायेगु धकाः धइगु आयु, वर्ण, सुख, बल दान यायेगु बराबर। अय्जुयाः थज्याःगु दान धकाः धइगु हे पुसा जुयाच्वंगु कारणं यानाः थौं जिमिसं थ्व दान यानागु पुसाया रूपय् जिमिसं पिनाच्वनागु जुल। थ्व पुसा अवश्य नं फल जुयाः गज्याःगु पुसा प्यूगु अज्याःगु फल जिमित नं दइगु जुल धकाः लाकें कर्म व कर्मया फलय् विश्वस्त जुयाः श्रद्धा चित्तं निस्वार्थ भावं झीसं दान याये फत धयागु खःसा थुकिया फल अवश्य नं झीत प्राप्त जुइ। खला, थुकिया निंतिं ला श्रद्धा, आस्था, गौरव तयाः निस्वार्थ भावं कर्म व कर्मया फलय् विश्वास यानाः झीसं दान याये फयेकेमाः। लय्‌लय्‌ताये फयेकेमाः धाःगु धाःगु। दान याये न्ह्यः नं लय्‌तायेगु, दान यानाच्वंबलय् नं लय्‌तायेगु, दान याये धुंकाः सिधय्‌का धुंकाः नं लय्‌ताये सयेकेमाः। अले जक झीगु थ्व दान याःगु पूवंक फल झीत वइ। आः झी थन उपासिका ला, थन उपासिका, झी बुद्धिमाया उपासिका ला प्रायः यानाः विहारय् वयाच्वंम्ह उपासिका जूगु कारणं यानाः, आः थज्याःगु यक्व ज्याय् सहभागी जुइ धुंकूम्ह जूगु कारणं यानाः, आः उदाहरणासें दान यायेगु दिं थन कासेंनासें मन ला लय्‌ताः जुइमाः। आः थौं दान यायेगु ई वल, थौं नं लय्‌लय् हे तायेमाः। भिंगु ज्या यायेबलय् धइगु मन गुलि लय्‌ताये फय्‌कल, उलि हे झीत फल वइगु। अय्‌जुयाः लय्‌लय्‌तानादिसँ खला। थज्याःगु ज्या जिमिसं थौं याये खनाच्वन धकाः लाकें लय्‌लय्‌तायेगु। आः थ्व ज्या क्वचाये धुंकाः नं थज्याःगु भिंगु ज्या क्वचाय्‌का वना। मनं तुनातइगु ज्याखँ पूवंके खन धकाः लाकें मन लय्‌लय्‌ताकाः झीपिं लिहां वने फत धयागु भाषा थौंयागु ज्या सिद्ध जुइगु जुयाच्वन ला। अय्‌जुयाः थौंयागु थ्व पुण्यया अनुभावं विशेष मदयावंपिं बुद्धिलाल, ज्ञानमाया, बद्री, बुद्धिबहादुर, धृतिमाया लगायत सकसित निर्वाण कामना, सुगति कामना, परलोक जीवन सुथं लायेमा। नापं थन चाहिँ पुण्य धर्म सम्पादन यानाच्वंपिं बुद्धिमाया महर्जन, बद्री कुमार, देवमाया महर्जन, राकेश, मनिता, ग्रीष्म, ग्रिना, इनिभ, सरिता, सरोज, सुजल, गुन्जन, सकल परिवारजनपिनिगु नं भिंमंगल जुइमा, कल्याण जुइमा। नापं थन थौं परित्राण पाठ याये निंतिं नाचुकातःपिं सकसिया जीवन सुखमय जुइमा धकाः नं आशिका याना। आःपट्टि छताचा सत्य वचन भगवान बुद्धया अधिष्ठान वचन परित्राण पाठ याना हे छकः साधुकार तये। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं स्वाक्खातो भगवता धम्मो सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो अनुमोदित्वा सब्बदुक्खा पमुच्चति, सब्बरोगो निवारयि, सब्बसोका निस्सोका होन्तु। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलम्। दुक्खप्पत्ता च निद्दुक्खा, भयप्पत्ता च निब्भया, सोकप्पत्ता च निस्सोका होन्तु सब्बेपि पाणिनो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। दानं ददन्तु सद्धाय, सीलं रक्खन्तु सब्बदा, भावनाभिरता होन्तु, गच्छन्तु देवतागता। सब्बे बुद्धा बलप्पत्ता, पच्चेकानञ्च यं बलं, अरहन्तानञ्च तेजेन, रक्खं बन्धामि सब्बसो। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलम्। यं किञ्चि वित्तं इध वा हुरं वा संघेसु वा यं रत्नं पणीतं न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि बुद्धे रत्नं पणीतं। एतेन सच्चेन सुवत्थि होतु। यं किञ्चि वित्तं इध वा हुरं वा संघेसु वा यं रत्नं पणीतं न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि धम्मे रत्नं पणीतं। एतेन सच्चेन सुवत्थि होतु। यं किञ्चि वित्तं इध वा हुरं वा संघेसु वा यं रत्नं पणीतं न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि संघे रत्नं पणीतं। एतेन सच्चेन सुवत्थि होतु। सब्बीतियो विभज्जन्तु सब्बरोगो विनस्सतु मा ते भवत्वन्तरायो सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बसंघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। का, आः थन चाहिँ झी नकतिनि परित्राणया आशीर्वाद थन चाहिँ झीसं वाचन यानागु जुल। आः थौंया जलपानदाता परिवारपिन्त नं खादा छगू छगू क्वखाय्काः आशीर्वाद बीगु ज्याझ्वः थन झी न्ह्यःने थ्यंकः वयाच्वंगु जुल। अय्‌जुयाः थन खादाया व्यवस्था याये निंतिं थन झी चाहिँ विहारया सदस्य झी तारा महर्जन उपासिकायात थन चाहिँ खादा व्यवस्थापन याये निंतिं थन न्ह्यःने ब्वनाच्वनागु जुलसा थौंया जलपानदाता परिवारपिन्त नं थन चाहिँ न्ह्यःने ब्वनाच्वना। बुद्धिमाया महर्जन, बद्री कुमार, देवी माया महर्जन, राकेश, मनिता, ग्रीष्मा, जिना, इनिफ, सरिता, सरोज, सुजल व गुन्जन सकल परिवारजनपिन्त थन चाहिँ न्ह्यःने ब्वनाच्वना। सकसियां हानं छकः साधुकार देछानादिसँ। सुखी जुइमा, जय जुइमा। सुखी जुइमा दादा। वा, सु हो, मेपिं नं सु दनि? वा। का सु। का, थुकी छकः च्वँ वा। थुकी छकः च्वँ वा। थन छकः, थुकी ल्यं छकः च्वँ, थुकी। खोर्छपा काये र। अन न्ह्यःने च्वँ हँ यो। का साधुकार देवता, का साधु, साधु, साधु। का आप दिसँ। का व चीवर का व लाड लाडे का पिसा। अन परिवारपिनि ल्हात बिले। मेरो लाइट। का, आः भन्ते दधाथि दयात छकः ल्हाः ज्वजलपा यानाः साधुवाद देछासें। संसार वट्ट दुःखतो मोचनताय निब्बानस्स सच्चीकरणताय इमं चीवरपत्तं परिक्कारं भिक्खुस देम पूजेम। इदं मे पुञ्ञं आसवक्खया वहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्ति मेव च अत्थो निब्बान सम्पत्ति इमिनाते समिज्झतु। का, आः थन वयाः दान याये। हप्तारे मिलियन छम्ह च्वना हे। बस। साधु। साधु। क्रिश्चियन मखु ला? ए, गाडा, गाडा, सिल। ना, जुरा, अन जाउँ। का, भेट्नादिसँ। आः पुण्यानुमोदन याये। का, आः अन्तस आः पुण्यानुमोदन याये। झीसं यानागु गुलि नं पुण्य दु, झी मदयावंपिं ज्ञातिबन्धुपिन्त लुमंकाः पुण्य दान यायेगु जुल। त विशेषतः थौं जलपान दान यानाः पुण्य सञ्चय यानाः पुण्यया उद्देश्य तयातःपिं थन बुद्धिलाल सानमाया बद्रे बुद्धिबहादुर तीर्थमायापिनिगु सुगति निर्वाण कामना यानाः नं झीसं पुण्य अनुमोदन याये। नापं झी उपासक उपासिकापिं नं थः मदयावंपिं ज्ञातिबन्धुपिन्त नं लुमंकादिसँ। अथें तुं देवतापिं, अमनुष्यपिं, सकल प्राणी मात्रपिनिगु नं हित सुख कामना यानाः पुण्य अनुमोदन याये। नापं थौं उपस्थित जुयाच्वंपिं झी सकल उपासक उपासिकापिं लगायत फेसबुक लाइभ स्वयाच्वनादीपिं सकल उपासक उपासिकापिनिगु नं हित सुख कामना यानाः आः पुण्यानुमोदन याये। छकः साधुवाद। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। का, आः थन कासाखः च्वय् वयेगु, जःखः काः वयेगु, पहिला दादापिं परिवारपिनि काचीगु जल कायेगु यायेगु, अले तिनि झी उपासक उपासिकापिं लाइन च्वना वयेगु। वाह। जाओ। थौं ब्यां, थौं महाप्रदान दु। थौं सेम। आः वने ला थ्व सिधय् सरे वने हो। मेपिं थन मेपिं दइ, इमित भोजन दय्के नि। अच्छा। जलपान दय्के धुंकल। का, ज्यू, आः गुबलय् वनेगु ले? बुधबार वने। ए, बुधबार ला? ए, शनिबार यायेमाल। हजुर। ज्यू, याये मरु। का, बांलाक वना वा नि। मांपिं थन वयाच्वं, तत्पिं मांपिं सुसु दुगु वः, तत्पिं नं वः। आः च्वना ले, गुलि च्वना वये ले? आः धाये फइ मखु, आः। धाये फइ मखु ला? ज्या पुरा पहिले ए। आः दिवस यो। मेजन कुला। ए। ज्यू का नि। ओ नाना, बाटो छ्व त्याब त। थ्व छ्व लिकना ब्यु, थ्व सु हो? थ्व सु हो? थ्व ना पात्र छ्व त्याब रे। आम पात्र छ्व त्याब। हुंकन दे, हुंकन दे। हुंकन दे, हुंकन। चुक्के जुइमा। चुक्के जुइमा। जल का। का ज्ञानी जुइमा नि। ज्ञानी जुइमा का, हँ? ज्ञानी जुइमा मते न का। नि? ज्ञानी जुइमा नि ला। नि ला रे याना स्वया जाउँ का। यौन जस गुरु ज्ञान। हला? वला, यक्व हे चम्बु यागा। वल थन च्वनाः न्हूगु ला व। अजा यौन यक्व। यौन वइ तत ला? तत। तत ज्ञान। यौन। अले च, अले च, मा। मखु, अले च मा उपासिका। उमेशजी मवल। मवल। ज्यू, ज्यू, का हो। का, का, ज्यू, ज्यू। मौका लाभ ले क्या है? हाँ। आ, झ्याके दा, आसे, आ, थन नि, थन, थन झ्याके। थन नि झ्याके। जोरे ना, जोरे ना। का, का, स्वाट, स्वाट, स्वाट। स्वाट, स्वाट हुँ। स्वाट, स्वाट हुँ। छिका नि मुक्त। ना, थौं परिवार नं जिल्ला। मेपिन्त ब्याज छु। गो। का। आम दारे आउँ ल। खनेलो ल्योने। ची मते, ची मते, ए, कुतु न। छौ कुतु न छौ। ओ। वा ल, आः न्ह्यागु वःसां दां वने धुंकल आमके। कयादिल आः छु। छु, सिल ला। यो। 130। ना। छिं उपति अले चुचिन या नि। आः थन दक्व दान याये, थन दक्व स्यने दय्‌कि। अले छिं चाहिँ अले लिपे याउ। ग्वः माउ? ना। ए, निगू, निगू जुल ले। स्वंगू ला? उकी नं छु तल जुइ उकी? छु तल? छाय् छु तिले? छु छु तल जुइ अले? अथे पिने तिले अले व छु थःसिं हेतु। अले लिपे thank you. का झी ओले जिया मन के। अस्या, यो सिरेगी। आसे, छिपिं आसे पलख। लाइन च्वने, लाइन च्वने। आसे पलख लाइन च्वनाच्वँ। आसे लाइन च्वनाच्वँ। काये धुन ला? का सुकी जुल, सुकी जुल। वाह। छाय् मवः ले? ज्वर वल। कुतुं नं का ज्ञानी जुइम्ह छ। का, छ नं चाहिँ जलपान नउ नि। छ गुलि दनाः वल छ? हाँ? हाँ? का, जय, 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 जय। ओहो, राजकुमार छं ज्यू ला, खः ला? ए, का, का, का। ए। हाँ? सुभाय्, छं चिउ ला? ए बाबु। दान याये हुँ ल। याये हुँ ल। जल बिया हां जो। थ्व दक्व छकः तले तइ नि अले। थ्व बिया मानि जा। बिस्कुट ला। से हो ज्ञानी। उसको अफ यासा।